प्रयाग क्वीन। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। संगवारी हो, आज हमन जाथन कहीं बाहर जाथन, कहाँ जाथन ओला अभी नहीं बताओं। देखो रुद्राक्ष मोर मुँह टुकुर टुकुर देखत हे, तो कहाँ जाथन ओला नहीं बताओं, लेकिन अभी रुद्राक्ष ला छोड़ के जात हों त बड़ प्यार कर लेथों ना बाबू, जाए से पहली। हाँ बोल। ठीक है, तो आप मन ला मिलथन जी, कहाँ जाथन तेला रास्ता में बताहूँ। अच्छा, हाँ। ए! प्रणाम करत हे, खुश रहो बच्चा, जल्दी। चल जा, खुश रह। त ए दे मैं अउ भाभी बैठ गए हन बस में अभी जाए बर। अउ भैया आगे में बैठे, त मैं अउ भाभी बैठे हन। पहुंच गए हन। ये देखो, अभी बस से उतरने वाला है। एकर बाद बैठबो हमन ट्रेन। कहाँ जाए बर जाना, कहाँ ले जाना, तो बताहूँ बाद में। अभी हमन ह रायपुर रेलवे स्टेशन में आ गए हन। और मैं आप मन ला बता देथों संगवारी, फॉर your kind information, मैं पहली बार जिंदगी में ट्रेन बैठने वाला हूँ। और मैं आज तक नहीं बैठे रहे हूँ। मोर घर में ना सब कोई बैठ गए, सब कोई आउट ऑफ स्टेट घूम के आ गए, मैं बस नहीं गई हूँ कभू। यहाँ तक कि मैं अपन नयापारा के लोकल ट्रेन में भी नहीं बैठे रहे हूँ। तो आज पहली बार बैठूँ तो मैं बड़ एक्साइटमेंट हूँ। रायपुर रेलवे स्टेशन में खुशी देखो बंदे की खुशी, भैया खुशी देखो मेरी खुशी। त चलो संगवारी, मैं तो बहुत खुश हूँ ट्रेन में बैठ के जाहूँ करके। तो चलो अब जाथन। भैया एक करा अंगूर ला धोवत हे झिल्ली में करके पानी डाल के, कैसे धोथे। सीट मिल गए हे अउ अभी ट्रेन हल्का हल्का चले के चालू हो गए हे। तो आप मन ला सीधा बिलासपुर में जाके मिलथन, ठीक है। ट्रेन के माहौल देखो, जे मन ला सीट नहीं मिले, ओमन जमीन में ही बैठ जाथे। अब बहुत मुश्किल से हमन ला सीट मिलिस, खोजे हन तब। अरे हो, पहली बार ट्रेन में बैठ के जाते तो खुशी तो होइस ना। This is the different experience for me। कैसे तैसे लागत मोला तो ज़्यादा अंग्रेजी नहीं है। तो अच्छा लगा मोला, काबर कि मोर घर में सब कोई आउट ऑफ स्टेट घूम के आ चुके हैं, सब कोई ट्रेन में सफ़र कर डले हैं, प्लेन में कर डले हैं, बस मैं ही नहीं कर रहे हूँ। तो जब भी कहीं जाना हो तो मोर तबीयत खराब हो जाए, तो ये दे पहली बार बैठे ट्रेन तो मोला अच्छा लागत। भाटापारा रेलवे स्टेशन में पहुंचे, पता नहीं कितना देर पहुंचबो, बस करना आगे थे, बैठे बैठे निकलते हैं, देखते हैं के बजे पहुंचते हैं। पहुंच गए हैं बिलासपुर स्टेशन में। दे हमन ह अब जिहाँ जाना है उहाँ जाबो, ठीक है। मजा आइसे ट्रेन में। चलो अब जाथन बाहर। भैया ऊपर चढ़े वाला, मैं नीचे उतरत हे। जबकि ये स्लो है। हाँ। में जहाँ पे हमन रुकत हन, ओकर नाम है श्री श्याम इंटरनेशनल होटल। ये देखो, होटल में पहुँच चुके हैं। तो होटल के रिसेप्शन में भी बैठे हैं, भैया ला ओ दे ले गए कुछ बातचीत करे बर। देखो, मैं अउ भाभी त फाइनली ट्रेन से उतर के भी बैठन, हाय जी लागिस। इसे भाभी, कब पहुँचबो, कब पहुँचबो, इसे लागत रहिस हे, पता है, देख कर बने। मुझे उतरना है, ये बोल रही थी। बिलासपुर सिटी सन। त अभी हमर होटल में रुके के प्लानिंग रहिस, लेकिन हमर होटल ना आके काकरो घर आए हन। सीजी टूरिस्ट गाइड वाले जे भैया, जे मीटअप रखे ना, ओकरे घर आए हन अभी। ये देखो, त भैया अउ ओ भैया बात करत हे। ये देखो, अभी हमन घर आ गए हन, तो अभी नाश्ता करत हन। बता देथन। हाँ, जे मीटअप ला रखे हे, ओकरे घर रुके हन हमन। संगवारी हो, अभी हमन आ गए हन भैया के घर में, सीजी टूरिस्ट गाइड वाले भैया के घर। तो अभी भाभी ओ साइड गए हे, भैया भाभी ह, अउ बिलासपुर, अउ बिलासपुर काबर आए हन, यहू ला बता देथों। बिलासपुर में कल मीटअप होने वाला है यूट्यूबर्स मन के लिए, सीजी यूट्यूबर्स और सीजी व्लॉगर्स मन के कल मीटअप होने वाला है, तो ओकरे लिए ही हमन आए हन बिलासपुर। तो काली बहुत ही अच्छा वाला वीडियो देखे ला मिलही आप मन ला यूट्यूब मीटअप के। तो चैनल में लगातार बने रहू आप मन ह, ताकि आप मन ला मीटअप के वीडियो देखे ला मिले। त संगवारी हो, आप मन ला थोड़ा देर बाद मिलहूँ। अभी आए हन अतका दूर ले, त थक गए हन, तो आप मन ला फ्रेश व्रेश होके मिलथन, ठीक है? कैसे लगत बिलासपुर आके? बहुत ही बढ़िया। और एक और नई सहेली मिली। हाँ, पूजा जी। हाँ, सीजी टूरिस्ट गाइड वाले जो भैया है ना, ओकर वाइफ है, और वो दीदी बहुत अच्छा है, मिलाहूँ आप मन ला ओकर से थोड़ा देर बाद, लेकिन वो अभी काम करत हे। और बिलासपुर में मेरी एक सहेली भी बन गई। हाँ, बिलासपुर में हमारे नया व्लॉगर भी मिल गए और नया सहेली भी मिल गए। ऐसे बोलो ना, हमारे बिरादरी का कोई मिला है हाँ, ब्लॉगर। हमार बिरादरी के कोई मिले हे व्लॉगर। तो आज से संगवारी हो, अगर हम लोग बोले कि हमारे बिरादरी से कोई है, मतलब वो जन यूट्यूबर है। हाँ, आओ ना। आ जाओ, दिखा देना चेहरा। हाँ। मुंह दिखाई करेंगे हम लोग, अभी कुछ नहीं लाए। तो ए दे हरे भाभी, सीजी टूरिस्ट गाइड वाले जो भैया है, ओकर वाइफ। आपका नाम बता दो। पूजा। हाँ, तो नहीं, ऐसे नाम बता देना यूट्यूब का, तो चैनल का नाम बताते हैं। तो एकरो चैनल डेली व्लॉग। हाँ, भाभी के भी चैनल है पूजा डेली व्लॉग्स, जेमे वो डेली व्लॉग डालथे। किसे भाभी? हाँ। भाभी घलो एक आध दिन बाद चैनल खोलही। हाँ, मैं भी तो काली के मीटअप में जाबो, अउ आप मन पूरा देखू जी, चैनल में लगातार बने रहू, ताकि आप मन ला काली के वीडियो देखे ला मिले, ठीक है? तो आप मन ला बाद में मिलथन। जय जोहार। तो मैं यहाँ आए हूँ ना, तो मोला रुद्राक्ष के याद नहीं आथे, काबर कि मोला यहाँ रुद्राक्ष असन लइका मिल गए हे, प्रतीक। मोला एला देख के रुद्राक्ष के याद आथे, है ना बाबू? आता तो मिलता है ना बाबू? इसका सर मिलता है। हाँ, और रुद्राक्ष भी अभी टकलू है ना, तेकर सेती ऐसे देखो, मैं ये भी मस्ती करत हे रुद्राक्ष जैसे, है ना रुद्राक्ष? सॉरी, है ना प्रतीक? तो ये भाभी ला देख के कॉपी करत हे। डिग, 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 डिग। इसको दिखाना। हाँ। अरे, टकरा जाएगा। अभी खाना खाए के टाइम हो गए, त बने हे प्याज भाजी अउ करेला हे, अउ करेला भरता। त ये दे भैया भी बैठ गए खाए बर, अउ एकरा भाभी हे, अउ ये दे चावल बहुत ज़्यादा हो गया अतका तो मोर लिए। तो अभी है ना प्रतीक बाबू। ये मोला रुद्राक्ष के याद दिलाथे ना बाबू। ओदे भाभी बैठ गई। बिहार के बेरा है, ज़्यादा अच्छा से नहीं आत क्वालिटी है, तभो ले अभी खाना खाए बर बैठ गए हैं, तो चलो खाथन, ओकर बाद। अरे दादा रे, कंझट लेन गा ओती जा। त हमन अभी खाना वाना खा के टहले बर निकल गए हन। एदे मैं, भाभी अउ प्रतीक अउ ओकर दादी। तो जेकर घर हमन रुके हन ना, सीजी टूरिस्ट वाले भैया, ओकर मम्मी हरे हा। ये है उनकी पत्नी। हाँ। पूजा सीजी व्लॉगर। हाँ। स्टार होटल बुक होए के बाद भी हमन उहाँ नहीं रुके हन, काबर कि भैया was not comfortable in the hotel। भैया उहाँ कंफर्टेबल नहीं रहिस, because they did not like the environment there। नहीं जानो का का कथे तेला। हल्का हल्का कोशिश करथे। तो भैया उहाँ कंफर्टेबल नहीं रहिस, ओला उहाँ के इन्वायरमेंट पसंद नहीं रहिस, त तेकर सेती हमन इहाँ आ गेन घर। अउ त इहाँ भी अच्छा लगिस, हाँ, इहाँ भी मस्त लगिस हे। तो ठीक है संगवारी हो, आज की वीडियो ला बस अतके धुरिया रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर thank you.